नमस्कार, कारवार न्यूज तुमका स्वागत करता। पावसाळ सुरू जावन 2 महिने पूर्ण झाले। अगड समुद्रात नुस्तेमारचे निषेध केल्ल्यान गेल्ले 2 महिने बंदरार आशिल्ले बोटी आता परत समुद्रा वचूंक तयार जालात। दरवर्स पावसाळ्याचे सुरवातेचे 2 महिने म्हणल्यार जून 1 तारीख ते ऑगस्ट 1 तारीख पर्यंत अगड समुद्रात नुस्तेमारचे निषेध करून सरकार आदेश करता, कारण ह्या वेळाचे नुस्तें संतान उत्पत्ती करता आणि पावसात समुद्रात खूप वाशाड उरता, तेजेन कसले बी अवघड घडची शक्यता जास्त उरता। त्याका लागून सरकार पावसाळ्याचे 2 महिने अगड समुद्रात नुस्तेमारचे निषेध करता, पण ह्या वेळाचेर सांप्रदायिक नुस्तेमारचे चालू उरता। गेल्ल्या 2 महिन्याच्यान बंदरार आशिल्ले नुस्तेमारचे बोटी ऑगस्ट 1 तारखेच्यान समुद्रात वचूंक तयार जालात। ह्या 2 महिन्यात बोटीचे दुरुस्त कार्य पूर्ण करून आता समुद्रात उतरूक मुहूर्त पुजा बी जाली। पुढचे दिवसाक समुद्रात नुस्तेमारचे सुरू जातले आणि मार्केटात खूप नुस्त्याक मेळू लागतले। ऑगस्ट महिन्याच्या सुरवातेक सुंगटां जास्त प्रमाणात मेळटात, त्या आशेचेर नुस्तेकार ऑगस्ट 1 तारखेच्यान आपले धंद्याक वयतले। चित्ताकुला ग्रामपंचायती हृदय भागात सार्वजनिक शौचालय ना तेजेन अलग अलग कामासाठी चित्ताकुला येवच्या नागरिकांक महिलांक समस्या जाता। स्थानिक ग्रामपंचायती वतीन ह्या भागात सार्वजनिक शौचालय बांधूक जाय अशें स्थानिक लोकांन आग्रह केलो। उत्तर कन्नड जिल्ह्यात दुसरेची व्हड पंचायत म्हणल्यार चित्ताकुला ग्रामपंचायत। ही पंचायत शहरासारखे सुधारण जायत आसा, पण हांगा काही समस्या आसात। मुख्य म्हणल्यार हांगा सार्वजनिक शौचालय ना। चित्ताकुला हांगा PU कॉलेज, पदवी कॉलेज, नर्सिंग कॉलेज, इंग्लिश मिडियम स्कूल, केंद्रीय स्कूल, नॅशनलाइज बँक, नुस्त्या मार्केट असे खूप कितें आसा। हांगा रस्त्या बाजून फुटपाथ बी जायत आसा, पण वाहन पार्किंग जागो ना। रस्त्यार मार्केट आनी रस्त्यारच वाहन पार्किंग जाला। आयतार बाजारा वेळार सुद्धा वाहन दवरूंक वेवस्था केल ना, तेजेन राष्ट्रीय महामार्ग ते शिवाजी सर्कल पर्यंत वाहन संचार करचे धोकादायक आसा। चित्ताकुला ग्रामपंचायती भागात व्हेइकल पार्किंग प्लेस राखून दवरूंक जाय अशी सार्वजनिकांची मागणी आसा। तशेंच चित्ताकुलात सार्वजनिक शौचालय करूंक जाय अशी मागणी स्थानिक लोक करतात। हेजे बद्दल चित्ताकुला ग्रामपंचायत कितें क्रम घेता हेची वाट पळयतले अशें स्थानिक नागरीक सांगतात। डॉक्टर गजेंद्र नायक, चंद्रकांत नायक, गोविंद नायक, अशोक राणे, व्यंकटेश रेवणकर, संतोष नायक, विवेक कलगुटकर, संजय कलगुटकर, सैरू नायक, रोशन, रजत वेंगणकर, मनोज कलुटकर आणि शमशुद्दीन असे खूप इतले नागरिक ह्या वेळाचेर हजर आशिल्ले। आज आमगेले सदाशिवगड ग्रामाचे जो प्रॉब्लेम आसा आणि कितें तरी वर्सान आमी प्रॉब्लेम फेस करते आसात, हेजे बद्दल गव्हर्मेंटाक आणि पब्लिकाक करण्यासाठी आम्ही हे आज इकडे येलात ग्रामस्थ आणि हे प्रॉब्लेम समोर आलात। सदाशिवगड हे ग्रामपंचायत एरिया कारवार जिल्ह्या भितरचं 2nd नंबर पंचायत, इतलो व्हड पंचायत कारवार जिल्ह्या लागून 5 किलोमीटर दूर आसा। पण परिस्थिती आसला हिंगा जनसंख्येक वाडता येयला, कितें स्कूल्स, कितें कॉलेजीस, इग्नो सेंटर, नर्सिंग कॉलेज, इंग्लिश मिडियम कॉलेज आणि इंजिनियरिंग कॉलेज खूप अशी जालात आणि जाती आसात। हजारांची लोकल ट्रान्झॅक्शन आसा येवचे वयचे। 2 किलोमीटर रेडियसा भितर इतले लोक आज दिसान फिरतात। मार्केट एरिया
संडे मार्केट आणि सगळे इथलं असून सुद्धा आजपर्यंत आमच्या गावात लोकांना ठरवून लोकांक एक टॉयलेटाची व्यवस्था ना ते गद्रा आणि ह्या म्हणजे वैलगाव सगळे खंयचे केरवडी मल्लापूर ह्या सगळे लोक हिंच्यान येतात आणि हे मेन स्टॉप सदाशिव स्टॉप आहे असली कडेन पायला पोरा हे यंगस्टर कॉलेज पोरा हजारांची लोकांना ट्रान्झिट म्हणल्यार आजपर्यंत एक मुत्रेची व्यवस्था ना म्हणजे आम्ही 75 वर्साचे स्वतंत्रता खंयची नंबरान मनोवता आम्ही विचार करा हे गव्हर्मेंट हांव विचार करूं जाय एक आजपर्यंत एक बस स्टॉप ना हे असलं दुरंतामुळे आसा लक्ष्मण हे भारत देश 75 वर्साच्या आबादी आम्ही वज्र महोत्सव केला नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार. श्रावण मास सुरू झाला. जिल्ह्याच्या खूब इतल्या देवस्थानाक पूजा भजन सुरू जालात. तशेंच कारवार तालुक्याच्या सिद्धर श्री नरसिंह नारायण देवस्थानात शुक्रवाराक नाम संकीर्तन झाले. शुक्रवार सकाळीच्यान श्री नरसिंह देवस्थानात अलग अलग धार्मिक कार्यक्रम सुरू झाले. सांजेर 6 नंतर नाम संकीर्तन सुरू झाले. रात्री 8 वाजता पूजा नंतर प्रसाद वितरण झाले. जास्तीत जास्त भक्तगण येऊन श्री नरसिंह देवालय दर्शन घेवचे बरोबर आपली भक्ती प्रदर्शन केले. स्वामीजी वेशात फिरच्या एक व्यक्तीक पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली, पण तो व्यक्ती मानसिक असा असे संशय असा. शिर्शी तालुक्याच्या पुराण प्रसिद्ध मंजुगुणी श्री व्यंकटरमण देवस्थानाक स्वामीजी वेशात येईल एक व्यक्तीन थोडा वेळ देवस्थानात बसून ध्यान केलो. नंतर तेगेली वागणूक पळोवन घेवन स्थानिक लोकांक विचारूक मुखार येयल्यार तो मोटरसायकलाचेर परार जालो. स्थानिक लोकांन पोलिसांक माहिती दिले. नंतर पोलिसान गावात सोदूक सुरू केले. आलमने क्रॉस लागीं तो व्यक्ती परत मेळ्ळो. अंकोला तालुक्याच्या अचवेचो हो व्यक्ती मानसिक असा, पण हेगेले फेसबुक अकाउंट बी असा आणि हजारांची फॉलोवर्स आसात. सत्यानंद स्वामी, परमशिव शेखर स्वामी असे त्यांनी नाव देऊन गेलात. चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्यूस, शुगर हिल कॅप्सूल, जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूलाचो खूप लोक लाभ घेते असतात आणि लोकांक खूप रिझल्ट बरे मेळटे असतात. त्याच्या खातीर आम्ही लॉन्च करते असतात हाय बीपी आणि हार्टा प्रॉब्लेम अशा लोकां खातीर बीपी अँड हार्ट केअर ज्यूस. तशेंच लोकांक सद्याक ॲसिडिटी, अपचन, गॅसेस अशी तक्रारी रडू लागला, टॉयलेटात साफ जाणं असं लोकां खातीर आम्ही लॉन्च करते असतात डायजेस्टिव्ह केअर ज्यूस. त्याच्यानंतर आम्ही लॉन्च करता व्हीटग्रास ज्यूस, जे लोकांक शरीरात रक्त कमी उरता, परत परत हिमोग्लोबिन कमी जाता, डॉक्टर रक्त लाय म्हणता अशा लोकां खातीर हे ज्यूस असा. त्याच्यानंतर नोनी ज्यूस आम्ही लॉन्च करते असतात. नोनी ज्यूस आमकां इम्युनिटी कमी आसा तसं लोकांना इम्युनिटी वाडोवचे खातीर ते परत परत सीक पडचे वतात, पण रिझल्ट कित्याक म्हणून कळना असं लोकांसाठी हो नोनी ज्यूस खूप उपयोगी आसा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक, मेन रोड सदाशिवगड कारवार आणि सांतेरी एंटरप्राइजेस, रामनाथ मंदिरा लागीं, मेन बस स्टॉप हणकोण कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जाय अशी मागणी करून होन्नावर शहरात होड प्रमाणात प्रोटेस्ट झाले.
उत्तर कन्नड जिल्हा संघटन आणि सार्वजनिकाला आश्रयात शनिवार प्रोटेस्ट झाले. होन्नावर पुरसभा आवाराच्यान सुरू झाली प्रोटेस्ट रॅली शरावती सर्कल वचून तहसीलदार कचेरीपर्यंत येयली. सुमार 200 पेक्षा जास्त लोकांन या रॅलीत भाग घेयलो. ह्या वेळाचेर तालुका प्रशासकीय कचेरी फुडें बसून उपवास धरण केलो. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उत्तर कन्नड जिल्ह्यात घोषीत करून जाल्यार पुढच्या दिसाक उपवास धरण करतले अशी तेमी ताकीद दिले. वर्धा न्हंयत पोवूंक गेल्लो एक युवक उदकांत बुडून मरण पावलो. ही घटना शिरसी तालुक्यांत घडली. शिरसी तालुक्याच्या बनवासी मोगळ्ळी हांच्यान होची वर्धा न्हंयत पोवूंक गेल्लो बाशी गांवचो 18 वर्स वयाचो सीताराम मडियाळ उदकांत बुडलो. अग्निशामक दळाचे कर्मचारी येवन न्हंयत बुडिल्ले मृतदेह वयर काडले. हेचे संबंद बनवासी पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला. उत्तर कन्नड जिल्ह्यात ऑगस्ट 1 तारीख ते ऑगस्ट 15 तारीखपर्यंत अतिसार डायरिया नियंत्रण पाक्षिक ऑगस्ट 10 तारखेक राष्ट्रीय जंतनाशक दिवस आचरण करतले असे जिल्हा पंचायत CEO प्रियांका एम हेमी सांगले. जिल्हा पंचायत सभांगणात शनिवाराक डायरिया नियंत्रण पाक्षिक आणि राष्ट्रीय जंतनाशक दिवस आचरण संबंध भित्तिचित्राचे प्रकाशन केले. आरोग्य विभागा वतीन आशा कार्यकर्ता मार्फत 5 वर्स वया भितरल्या भुरगीं आशिल्ल्या घराक भेट दिवन 1 ORS आणि 15 झिंक टॅबलेट्स दितले आणि डायरिया जाल्यार ORS आणि झिंक टॅबलेट्स घेवचे बद्दल माहिती दितले. तशेंच ऑगस्ट 10 तारखेक राष्ट्रीय जंतनाशक दिवस निमित्यान 1 ते 15 वर्स वयाच्या शाळेत आणि अंगणवाडी केंद्रात जंतनाशक अल्बेंडझोल टॅबलेट्स दितले असे तेमी सांगले. DHO RCHO ह्या वेळाचेर हजर आशिल्ले. ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಉಳಿದಿರುವ ಇಲಾಖೆ ಹಾಸ್ಟೆಲ್ಸ್ಗಳಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದರ ಜೊತೆಗೆ ಈ ವರ್ಷ ನಾವು ಆವತ್ತಿನ ದಿನ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ಅರ್ಬನ್ ಮತ್ತು ರೂರಲ್ ಏರಿಯಾಸಲ್ಲಿ ಬರುವ ಎಲ್ಲ OSTಗಳು ಮತ್ತು ಸ್ಟೋರೇಜ್ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ಸ್ ವಾಟರ್ ಸ್ಟೋರೇಜ್ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಅಂತ ಏನು ಇದೆ ಅದನ್ನೆಲ್ಲನೂ ಕೂಡ ಅವತ್ತು ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿಸೋದು. ಮತ್ತು ಶಾಲೆಗಳು ಅಂಗನವಾಡಿಗಳಲ್ಲಿ ಇರುವ ಸಂಪ್ ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ ಇದು ಅವತ್ತು ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ಬಿಕಾಸ್ ಅದನ್ನು ಪಿರಿಯಾಡಿಕಲಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಬಟ್ ಅವತ್ತಿನ ದಿನ ಅದೊಂದು ಅಭಿಯಾನವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸ್ಟೋರೇಜ್ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ಸ್ ಇನ್ಕ್ಲೂಡಿಂಗ್ ನಮ್ಮ MVS ಅಲ್ಲಿ ಇರುವ ಎಲ್ಲ OSTಗಳು ಸಂಪ್ಗಳು ELSR GLSR ಎಲ್ಲ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ಸ್ ಅನ್ನು ಅರ್ಬನ್ ಏರಿಯಾ ಮತ್ತು ರೂರಲ್ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ನಾವು ಅದನ್ನು ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿಸಿ ಮತ್ತೆ ಹ್ಯಾಂಡ್ ವಾಷಿಂಗ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೂಡ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮತ್ತು ಜನರಿಗೆ ಕೊಡುವುದರ ಬಗ್ಗೆ आयज येतलोच न्यूज मुखार येवच्या खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.